गुजरात रे प्रलयंकारी बन्या परिस्थिति गत किछि दिन हब गुजरात रे लगातार वर्षा जो राज्य में बन्या परिस्थिति सृष्टि होइछि। प्रबल अति प्रबल वर्षा संगे संगे बन्या परिस्थिति जो राज्य में अनेक लोक जलमग्न अवस्था रहिछन्ति। यह सहित अहमदाबाद विमान बंदर मध्य क्षतिग्रस्त होइछि। तेबे बन्या परिस्थिति अंचल शताधिक लोक उद्धार करा जिबा सह 46,000 लोक सुरक्षित स्थान को स्थानांतरित करा जाइछि बोली गुजरात उपमुख्यमंत्री नितिन पटेल सूचना दैछन्ति। निज राज्य में देखा देथिबा बन्या परिस्थिति को खोद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आकाश मार्ग परिदर्शन करछन्ति। राज्य में लगी रही बन्या परिस्थिति को किपरि सामना करा ता उपर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राज्यर वरिष्ठ अधिकारी सह आलोचना करछन्ति। ब्यूरो रिपोर्ट मेट्रो टीवी।